अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां या ता जो जातल सुञातल साफ़ी डुबरी एक डुबरी बे मच्छर घणा। मुझा दोस्तों मां आयो आया हिन गोठ में। ही जो गोठ है इन में केड़ी सहूलत आन केड़ी ना आन, अची दोस्तन को पुछा कंदासे ते हिते पानी आहे ना है, हिते नालियूं आइन ना आइन, हिते नलका आइन ना आइन, ऐ दिसदासे त मानू केड़ो हवाल दिन था। अचो दोस्तों कैमरामैन मुसा गड ही है असांजे रोड जो मंदिर। मामा मामा एक मिनट मामा मामा पीछे हेरे पी मामा छाती होती मामा मामा तो के छाती है मुझे पैसा मेरे यार पच मालूम बाउंडर के न चली मामा खा रहा है तू मां इंटरव्यू दे बस तू मां इंटरव्यू दे खा मैं पर दी इंटरव्यू जा सकता मुझे पैसा मेरे ना बा अबे के भी के छड़े हाली मुके इंटरव्यू दे और ये मैंने विचार मान गोठ में आयो है लांटी अरे मुझे पे के पच मारू कुटंदा ए तो के वरी इंटरव्यू जी लगी इंटरव्यू बता भी वरी लांटी दोस्तों ये चलो हो छोकरो वाले छा होइस लगे पियो इनी के गोठ में ॾाढी तकलीफ़ आ, इनी के अबे जे के भी तकलीफ़ आ। हाँ हाने ॾिसू था त हिनके ॿियो को माण्हू अहिड़ो मिले जेको मां सां वीडियो हाँ हिकिड़ो माण्हू किरियो आ कैमरामैन मुंहिंजी कढ चमड़ा किरियो आ इनी के न छॾियो जीअं त चओ हिन गोठ में चमड़ा किरी पिया अलाए गोठ में कहिड़ा रस्ता आहिनि। साईं तव्हां जो असांखे इंटरव्यू नी दो तव्हां जेको आहे कीअं किरिया हो ऐं छाजे लाइ किरिया हो। अरे खुदा कायना के बंदे शाला अगे मैं तुम्हारे मते स्कूटर तो मते करे माके कट तो सही न तो के इंटरव्यू लगी पे केड़ो साहब नहीं आ तू मां साहब आया डुबरी ऐं मां जेको आहे तव्हांखे न खणंदमि छो जो मुंहिंजी वीडियो हले थी ऐं वीडियो मुंहिंजी वायरल थींदी तव्हां मूंखे महिरबानी करे ॿुधायो ऐं मुंहिंजूं गिगां बि हलनि थियूं जल्दी में। अरे अब आने इंटरव्यू पाजे के पुड़ी अब ए बहुत बता करे तो ये मजे मत करे तो साईं ये जेको आहे मां तव्हांखे उथण न ॾींदुमि जेसिताईं असांजी जेको आहे वीडियो वायरल थींदी तूं तव्हां थोरो ॻाल्हायो मूंसां ऐं तव्हांजे ॻोठ में ही जेके रस्ता ठाहिनि उहे कीअं ठाहिया आहिनि। मैं जे अबे ठाया नाले मथे पे कर मां ॿुधाया ई तूं तव्हांजो जेको आहे अबो बि आहे ऐं तव्हां बि आया हुए ऐं हिते तव्हां कहिड़े मोटरसाइकिल ते आया हुए। अब आयो मोटरसाइकिल जे के मुंहिंजे मथो पियो मां कुत्तो आयो उन को टकरी करे मां किरी पियो हाणे महिरबानी करे मां जो साह निकिरे तो स्कूटर मथे कर त मां उतां हिकिड़ो मिंट छड़ो साह तव्हां बंदि कयो मुंहिंजी वीडियो हले थी वायरल थींदी मां साहब आहियां डुबरी हिकु डुबरी ॿियो मच्छर घणा तव्हां जेको आहे मोटरसाइकिल काॾों आंदी ऐं तव्हां पैसा भरिया या तव्हां फ्री में कया हाय पैसा ते पांजी वती मेरे तो मजदूर में वती तो के मच्छर न खाने कुत्ता खाने तो के गधा चक पाए कुत्ता जे मारा पोते पेट में सूर पोते दस्त थी नहीं अरे मोटरसाइकिल मत कर साहब या जला दा इंसान आ जा तू मां मशहूर साहब आया तव्हां हिकिड़ो मिंट ते पई रहो मां मशहूर साहब आया मां यार तव्हांखे गॾा वठी ॾींदुमि तव्हां गॾा ते चढ़ो उहो किरंदो न आहे ऐं एक्सीडेंट बि न थींदो आहे तव्हां ये मोटरसाइकिल काॾों आंदी हा तव्हां जेको आहे तव्हांजी हिकिड़ी जंग भॼी पई आहे दोस्तो जीअं त हिनजी हिकिड़ी जंग बि भॼी पई आहे ऐं ॿी बि भॼी पई आहे टी भॼण वारी हुयसि पर हिन जेको आहे सो पंहिंजो महफ़ूज़ करे छॾियो ऐं हाणे हिनखे असां उथाईंदासीं उथे अथो पर जेको आहे सो तव्हां उथो उथो मां तव्हांजो हिते इंटरव्यू बि वठां थो तव्हां थोरो ॻाल्हाईंदा बि वञो मारे पोते साल तो रात जी मथे करे तो के इंटरव्यू लगी पे मां पासो सड़ी वड़े साल सर बाके साड़े छडियो अच्छा ठीक है मां हथ न तो विझी सका छो जो मुंहिंजो हथ पंहिंजो माइक में आहे मां पंहिंजो हर को महिनत पाण करे तव्हां पाण उथो ऐं मां जेको आहे सो पंहिंजो चैनल भरियां थो होॾो मुंहिंजो कैमरामैन आहे ऐं तव्हां ॻाल्हायो। अरे बा लगे तुझे ने विजन के तुझे ने मशहूरी के इन तुझे वायरल थियण वीडियो के अरे इंसानी भी का शय होंदी है के इंसान की जान बचायो ताके में उन जो वीडियो ठाईंदा शुरू वने उन जो वो कब्रिस्तान जी पुजे पिता जी कैमरामैन उन जी कढाऊं तो ताजी महक उन जी लाश जी कढाऊं थी केड़ा साहब ही आयो तो तव्हां बिल्कुल सही फरमायो आहे ऐं बिल्कुल सही फरमायो आहे इहो असांखे ॾाढो वणियो आहे असां बिल्कुल अहिड़ा साफ़ आहियूं सुठा ऐं मशहूर साफ़ आहियूं तव्हां थोरो अहिड़ो ॻाल्हायो जीअं असांजी वीडियो वायरल थी वञे महिरबानी कयो इहा असांजी वीडियो जेका महिनत आहे असां भॼंदा आयासीं होॾो तव्हांखे तव्हां उथो था उथो उथो तव्हां को सुठो इंटरव्यू दोस्तों जीअं त ही उथी नथो सघे हिनखे धक लॻाइनि चारई जंगियूं भॼी पयूं हिननि जूं ऐं ही उथी रहियो आहे हा उथी आयो चङो थियो उथी आयो हाणे मुंहिंजे इंटरव्यू में फ़ाइदो थी वेंदो हाणे सी तव्हां ॿुधायो त तव्हां उथो तव्हांजूं जंगियूं भॼी पयूं ऐं तव्हांजूं जंगियूं छो भॼियूं
वो को ॿियो कमु कार थी जा कोन मांखे का अस्पताल पुॼाए मुंहिंजो पासो ख़तम थी वियो आहे बुढ़े अस्पताल जे लाइ गॾा गॾु ईंदो ऐं गॾा गॾु असां वटि आहे न असां पाण पंधि आया आहियूं ऐं तव्हां ॿुधायो त हाणे अस्पताल छा ते वेंदव कहीं पुलिस वारे ॾे फोन करता साहब जो तव्हां वटि नंबर हूंदो न नंबर असां वटि आहे पर असां कंहिं ॾे फोन न कंदा आहियूं ॿिया बि न कंदा आहिनि छो जो मां साफ़ ई आहियां माना तू नंबर दे तोखे एंट्री खपे हा हा बिल्कुलु इंटरव्यू खपे मूंखे वीडियो वायरल करणी आहे हाँ तो तोखे मां इंटरव्यू ॾियां थो तोखे। जबरदस्त, जबरदस्त, कीअं जबरदस्त?